बाय आर्यन रिकॉर्डिंग स्टूडियो कुचायको। म्यूजिक बाय मुन्ना लाल। बेला न चलवनी देवरा पतोले वो भाग गइल रे। बेला न चलवनी देवरा पतोले वो भाग गइल रे। सैये के जगहिए पर जाके लाग गइल रे। सैये के जगहिए पर जाके लाग गइल रे। लगल पकड़ के रोवे वो दर्द जाग गइल रे। लगल पकड़ के रोवे वो दर्द जाग गइल रे। सैये के जगहिए पर जाके लाग गइल रे। अरे सैये के जगहिए पर जाके लाग गइल रे। हमरा के दोषी घर में ऊ दाग गइल रे। हमरा के दोषी घर में ऊ दाग गइल रे। सैये के जगहिए पर जाके लाग गइल रे। अरे सैये के जगहिए पर जाके लाग गइल रे। बाय आर्यन रिकॉर्डिंग स्टूडियो कुचायको। कवि नरेश राजा शर्मा सोनाम हो। घरवा में भी पतला गौलस बढ़ान हो। कवि नरेश राजा शर्मा सोनाम हो। घरवा में भी पतला गौलस बढ़ान हो। घरवा में भी पतला गौलस बढ़ान हो। ससुर भसुर सासू के देही में आग भइल रे। ससुर भसुर सासू के देही में आग भइल रे। सैये के जगहिए पर जाके लाग गइल रे। अरे सैये के जगहिए पर जाके लाग गइल रे। लगल पकड़ के रोवे वो दर्द जाग गइल रे। लगल पकड़ के रोवे वो दर्द जाग गइल रे। सैये के जगहिए पर जाके लाग गइल रे। अरे सैये के जगहिए पर जाके लाग